ସବୁଦିନ ତୋରି କଥା ମନେ ପକେଇ ମୁଁ କାନ୍ଦୁଥିବି ଆଉ ନିଜକୁ ନିଜେ ମୁଁ ପ୍ରଶ୍ନ କରୁଥିବି ଇଏ କେମିତିକା ସମ୍ପର୍କ ଆଖି ତଳେ ସ୍ୱପ୍ନ ଠାରୁ ଲୁହ ଅଧିକ ଜୀବନର ସୁଖ ଠାରୁ ଦୁଃଖ ଅଧିକ ଆଖି ତଳେ ସ୍ୱପ୍ନ ଠାରୁ ଲୁହ ଅଧିକ ଜୀବନର ସୁଖ ଠାରୁ ଦୁଃଖ ଅଧିକ ସମୟ କରିଛି ଏମିତିକା ଚୁକ୍ତି ନିଜର ଜୀବନ ଭୋଗୁଛି ରେ ଶାସ୍ତି ହସ ଡଳି ଲୁହ ଡଳି ରାହୁରେ ହୁଏ ଅଭିଷେକ କେମିତିକା ସମ୍ପର୍କ କେମିତିକା ସମ୍ପର୍କ କେମିତିକା ସମ୍ପର୍କ କେମିତିକା ସମ୍ପର୍କ ପରେ ଯିବୁ କେତେବେଳେ ଯିବୁ ଦିନ 10ଟା ବାଜିଲାଣି ସନ୍ଧ୍ୟା ବେଳେ ବାର୍ଥଡେ ପାର୍ଟି ଚାଲ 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 ମା ପରେ ଯିବି ଏ ମାମା ଠିକ କଥା କହୁଛି ଆଜି ଭଳି ଦିନରେ ପ୍ରଥମେ ମନ୍ଦିର ଯାଇ ଠାକୁରଙ୍କୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ବାବା ମୁଁ କେତେବେଳେ ମନା କଲି ମନ୍ଦିର ଯିବି ବାବା କଥା କଣ କି ମୋର ଆଜି ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି ତମ ଦି ଜଣ ପାଦ ତଳେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିବା ପାଇଁ ଆରେ ମା ମା ତୁ ଆସିଛୁ ଆଚ୍ଛା କହିଲୁ ତୁ ମନ୍ଦିର ଯାଇ ମୋ ପାଇଁ ପୂଜା କରୁଛୁ ନା ନାଇଁ ଆଉ ପିଠା ଆଣିଛୁ ଆରେ ବାବା ସବୁ ଆଣିଛି ଆଜି ପୁରା ତୋ ଜନ୍ମଦିନ ମୁଁ କେମିତି ଆସିନଥାନ୍ତି କହିଲୁ ସକାଳେ ମନ୍ଦିର ଯାଇ ତୋ ପାଇଁ ପୂଜା କରିସାରିଛି ଆଉ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ତୋ ପାଇଁ 100 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆୟୁଷ ମାଗିଛି ଆଉ ତୁ ଜାଣିଛୁ ବାବା ଜାଣିଛୁ ମୋ ପାଉଁଜି ଦିପଟ ବିକ୍ରି କରି ତୋ ପାଇଁ 500 ଟଙ୍କାରେ ଗୋଟେ ସାର୍ଟ ଆଣିଛି ଦେଖିଲୁ ବାବା ଏ ସାର୍ଟ ରଙ୍ଗଟା ତୋତେ ପସନ୍ଦ ହଉଛି ନା आज तो ड्रेस पे 50,000 टका खर्च होईची ए 500 टकिया ड्रेस से गण पिंधी शिखीची तथापि से मार ममता अछि से हो भल पाइबार वासना अछि ए मामे ताको बहुत भल पाउची आज पर्यंत मोरी पळत कानी ने मुते को घोड़ेई की रखे एई बोईरा मनुष्य झालुआ पळत कानी तळे ता पई अनेक जगह अछि ए झालुआ पळत कानी तळे आज ताको सुई दवा पई मोर भारी इच्छा हो 30 वर्ष हला मोरी पळत कानी ता ठीक कोन सजिची आउ कहर पळत कानी मो पाखरो पुओ को अलगा करि परिबनी हौ हेला ठीक अछि ताहले आज ये दुनिया देखिबो ये पुओ कहारो गंगदात्री मारो ना पालिता मारो ता देवकी मारो ना यशोदा मारो साई बाबा ओ पळत कानी पाखो को आ आनंद तू ओ पळत कानी तळे को आ दीटा बात आते ए पुओ कहार आवा ए पुओ मोर सायो अपना कोथले काको मारिया कथा बंधुटा दियो बंधु को दियो मु एपन तो कंफर्म हैनी किए मरियो काले मोर मरिया थो बंधु को देयो आपण रोंतु मु जानि सालन किए मरियो मां ऊपर डिस्कशन चलतला माने ए दिटा मधुर किए मरियो मते कहले जो छोटो छोटो टिकली पिंदिची निरियो आखि ये मरियो ना ए जो बोली तो मोठू बड़ आखि हो ये मरियो के मरियो तुम आमे के तबे मता मारियो आमे नहीं बोल करे आपण मु के मारि परबिनी आपण मो पे भगवान आपण पे मु खराब रास्ता भलो रास्ता को चली आछि मारि परबिनी आपण आमे के तमे मते गधा देइछो धक्का देइछो आरा मारबे के बस बंधुरा जटा हुए छ मो छाती के मारो आरा मारने के मारो चलू चलू झूठी पड़ेगी पार्टी बाहर से माँ
କଥା ମାରି ମୁଁ ସହିବି କେମିତି? এই সঙ্গীতা তোতে মরণ মোর ঘরে এনেছি ଆଉ ଏ ମା ତା ଜୀବନ ସେଭଳି ତମେ ଆଜି ପ୍ରମାଣ କରିଦେଲ ଯେ ଜନ୍ମ ଦେଇଥିବା ନାରୀକୁ କେବଳ ମା କୁହାଯାଏନି, ତମ ଭଳି ବିଶାଳ ହୃଦୟ ନାରୀକୁ ବି ମା କୁହାଯାଏ। ତମେ ଆଜି ଯାହା କରିଗଲ ତମ ପାଇଁ ଆଜି ସମସ୍ତେ ମର୍ମାହତ। ଆଉ ମତେ ଲାଗୁଛି ସଙ୍ଗୀତା ଯେମିତି ତମ ଶତ୍ରୁ ନଥିଲା, ଥିଲା ତମ ଭଉଣୀ। ଆଉ ଏସବୁ ଦେଖିଲା ପରେ ମୁଁ ଆଜି ନିଜେ ଅନୁଭବ କରୁଛି ये केमितिका संपर्क। मो डायलॉग मत मारुचु ABCDEFG H निज कला कर्म फल भोगे मनिष विच्छेसिना ईश्वर कुटौछि दोष निज कला कर्म फल भोगे मनिष विच्छेसिना ईश्वर कुटौछि दोष एठी सरग नरक एठी जीवन कहानी सरुछि एठी संपर्क